जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी खाना खजाना म। आज हमन बनात हन छत्तीसगढ़ी स्टाइल म कुकरी के साग। त हाँसत बुकबुकात शुरू करथन हमन बनाए के साग। सबले पहिली सब्जी ला हमन अच्छी तरह से धो लेबो। अब एला बनाए बर हमन चार ठक प्याज ला काट लेबो और जब तक प्याज कटत हे तब तक आप मन एला लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर देवा। अब कुकरी के स्वाद ला बढ़ाए बर हमन एमा आनी बानी प्रकार के खड़ा मसाला डालबो, जैसे कि प्याज, जीरा, दालचीनी, काली मिर्च, हरी मिर्च, खड़ा धनिया, इलायची, अदरक, लहसुन। अब ए सब ला हमन मिक्सी म डाल देबो और एला अच्छे से पीस लेबो और एकर पेस्ट तैयार कर लेबो। त संगवारी हो, सबसे पहले हमन कढ़ाई ला गरम करबो और ओमा सरसों के तेल डालबो और सरसों के तेल म सब्जी ह बहुत ही मिठाथे। अब एमा जीरा डालबो, तेज पत्ता अउ प्याज ला डाल के एला मस्त ब्राउन होते तक भूंज लेबो। ओकर बाद एमा कुकरी ला डालबो। त आज जोन रेसिपी ला हमन बनात हन संगवारी हो, ये रेसिपी पुराना समय के, यानी मोर नानी के जमाना के बनाए के तरीका है ये रेसिपी ह। ये रेसिपी संगवारी हो, आप मन भी जरूर बना के देखू, बहुत ही बढ़िया अउ सिंपल बनाए के तरीका है ये ह। अब कुकरी ला हमन 5 से 7 मिनट तक भूंज लेबो अच्छे से। फिर थोकन देर बाद एमा डालबो हमन जो पेस्ट बनाए रहे, खड़ा मसाला के पेस्ट, ओ सब ला डाल देबो। और ओकर और थोड़ देर बाद हमन एमा सब पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर ला डाल के एला ढक देबो थोकन देर। अब एमा नमक और टमाटर ला डाल के एला अउ अच्छी तरह से भून लेबो। मोला तो ए साग बहुत ही पसंद है, कुकरी ह, और आप मन ला पसंद है कि नहीं, जरूर बताहू कमेंट करके। अब हमर कुकरी ह अच्छे से पक के तैयार हो गे हे। अब एमा ले थोकन सूखा निकाल के हमन संगवारी हो टेस्ट करके देख लेबो कि नमक मिर्ची कैसे हे। अब देसी कुकरी ह तो बिना झोर के अच्छा नहीं लागथे, त एमा बढ़िया पानी डालबो। अब एला 10 से 15 मिनट तक अउ पका लेबो। अब हमर कुकरी ह बन के तैयार हो गे हे। अब एकर स्वाद ला बढ़ाए बर अब एमा हमन डालबो धनिया के पत्ती अउ गरम मसाला। अब तैयार है हमर गांव के सब्जी कुकरी साग। त संगवारी हो, अब हमन जात हन भात और साग ला खाए बर। और आप मन हमर वीडियो ला कहाँ-कहाँ ले देखत हो, जरूर बताहू। और अब मिलथो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।